ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अंबिकापुर म सरगुजा ओलंपिक के संभाग स्तरीय प्रतियोगिता के करेन शुभारंभ। भोरमदेव सहकारी शक्कर कारखाना कोति ले गन्ना किसान मन ला करीब 6 करोड़ रुपया करे गिस जारी। अउ ईद उल फितर आज छत्तीसगढ़ समेत देश भर म आस्था अउ उल्लास के संग मनाए जावत हे। अब समाचार विस्तार ले। सरगुजा जिला के अंबिकापुर स्थित पीजी कॉलेज मैदान म आज ले सरगुजा ओलंपिक म संभाग स्तरीय प्रतियोगिता शुरू हो गे हे। 3 दिनी ए प्रतियोगिता के शुभारंभ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करिन। ए मौका म कॉमनवेल्थ गेम म स्वर्ण पदक विजेता पहलवान गीता फोगाट ह घलो मौजूद रिहिन। कार्यक्रम म गोठियात हुए मुख्यमंत्री ह युवा मन ले किहिन कि खेल ले जुड़ के अपन प्रतिभा ल निखारव, आत्मविश्वास के साथ आगू बढ़व अउ प्रदेश के नांव देश दुनिया म रोशन करव। ओमन किहिन कि ए आयोजन के माध्यम ले खेल प्रतिभा मन ला एक बड़का मंच मिले हे। सरगुजा ओलंपिक के संभाग स्तरीय प्रतियोगिता म 11 ले जादा खेल प्रतियोगिता म 2000 ले जादा खिलाड़ी मन भाग लेवत हे। छत्तीसगढ़ विधानसभा म काली बजट सत्र के आखिरी दिन छत्तीसगढ़ उपकर संशोधन विधेयक ला ध्वनिमत ले पारित कर दे गिस। ए विधेयक के पारित होए ले अचल संपत्ति के रजिस्ट्री ऊपर बाजार कीमत के आधार पर लगाए जाने वाला 0.60 प्रतिशत उपकर ह समाप्त हो गे हे। वाणिज्यिक कर मंत्री ओपी चौधरी ह बतइन कि ए निर्णय ले प्रदेश के आम नागरिक, किसनहा, मध्यम वर्गीय परिवार अउ संपत्ति के खरीदी बिक्री के काम ले जुड़े लोगन ल फायदा मिलही। श्री चौधरी ह किहिन कि ए विधेयक बस एक विधिक संशोधन नइ हे, फेर राज्य सरकार के जनहित, लोक कल्याण अउ कर व्यवस्था म न्यायपूर्ण सुधार के प्रतिबद्धता के सशक्त चिन्हारी हे। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि अचल संपत्ति के रजिस्ट्री ऊपर लगे उपकर ल खत्म करना राज्य सरकार के एक बड़का निर्णय हवय। सरकार के साफ उद्देश्य हे कि आम नागरिक, किसान अउ मध्यम वर्गीय परिवार ऊपर कोनो प्रकार के अतकहा आर्थिक बोझा झन पड़य। कबीरधाम जिला के राम्हेपुर स्थित भोरमदेव सहकारी शक्कर कारखाना कोति ले गन्ना किसान मन ला करीब 6 करोड़ रुपया के राशि जारी करे गे हे। कारखाना कोति ले अभी तक लगभग 57.5 करोड़ रुपया के भुगतान करे जा चुके हे। कारखाना प्रबंधन ह बतइन कि चालू सत्र म 2,55,000 मीट्रिक टन गन्ना के पेराई होए हे, जेखर ले 3,09,000 कुंटल शक्कर तियार करे जा चुके हे। प्रदेश म खेल मन म बढ़ावा दे बर अउ बस्तर के सांस्कृतिक विरासत ल राष्ट्रीय मंच म लाए के उद्देश्य ले 22 मार्च के जगदलपुर म बस्तर हेरिटेज मैराथन के आयोजन करे जाही। ए मैराथन लालबाग मैदान ले शुरू होके चित्रकोट जलप्रपात मेर सिराही। मैराथन म 42, 21, 10 अउ 5 किलोमीटर जइसन आने-आने श्रेणी राखे गे हे, जेमा प्रदेश भर के अउ देश भर के घलो धावक मन शामिल होही। ए मैराथन म बस्तर संभाग के सबो जिला सुकमा, नारायणपुर, बीजापुर, दंतेवाड़ा, बस्तर कांकेर अउ कोंडागांव ले 200 ले जादा पुनर्वासित माओवादी मन घलो भाग लिही। जितइया प्रतिभागी मन बर 25 लाख रुपया तक के इनाम राखे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि ए आयोजन Run for Nature, Run for Culture theme के संग राज्य के चिन्हारी ल नवा ऊंचाई तक ले जाही अउ युवा मन ल खेल के प्रति प्रेरित घलो करही। केंद्र सरकार ह आयकर नियम अधिसूचित कर दे हे। ए नियम मन ह 1 अप्रैल ले प्रभावी होही। नवा नियम मन के उद्देश्य अनुपालन ल बढ़ाना अउ नियम के संख्या कम करके टैक्स प्रक्रिया ल सरल बनाना हे। केंद्रीय वित्त मंत्रालय ह किहिस हे कि नवा नियम के तहत कंपनी मन ल लाभांश के भुगतान सिरिफ देश के अंदर ही करना होही। इही बीच केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन ह काली नई दिल्ली म आयकर अधिनियम ऊपर देशव्यापी जागरूकता अभियान के शुरुआत करिन। ए अभियान print, radio, TV, outdoor, digital अउ सोशल मीडिया म चलही। वित्त मंत्री ह किहिन हे कि आयकर अधिनियम ले त्रुटि, विवाद अउ अनुपालन लागत कम होही। प्रदेश भर के पंजीयन कार्यालय चालू वित्तीय बछर के आखिरी दिन म छुट्टी के दौरान घलो खुले रही। राज्य शासन ह लोगन के पंजीयन ले जुड़े बुता ल धियान म राखत हुए ए निर्णय ले हे। जारी निर्देश अनुसार प्रदेश के सब्बो पंजीयन कार्यालय काली 22, 28, 29 अउ 31 मार्च के घलो सामान्य दिन असन खुले रही। ए दिन मन म दस्तावेज के पंजीयन समेत आने-आने सब्बो काम होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह चालू वित्तीय बछर म माल ढुलाई के क्षेत्र म पाछू 19 मार्च के 250 मिलियन टन फ्रेट लोडिंग के आंकड़ा ल पार करके नवा रिकॉर्ड बनाए हे। ए उपलब्धि पाछू वित्तीय बछर के तुलना म 9 दिन पहिली ही हासिल कर ले गे हे। उहें, दक्षिण पूर्व मध्य रेलवे म अधोसंरचना विकास के काम घलो तेजी ले करे जावत हे। बिलासपुर झारसुगुड़ा के बीच चौथइया रेल लाइन अउ राजनांदगांव नागपुर के बीच तीसरइया रेल लाइन के काम आखिरी चरण म हे। एकरे जइसन बिलासपुर नागपुर के बीच चौथइया रेल लाइन के काम भी प्रगति म हे। चैत नवरात के मौका म डोंगरगढ़ म आयोजित मां बमलेश्वरी मेला के दौरान श्रद्धालु मन के भीड़ ला धियान म राखत हुए दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले अब्बड़ अकन ट्रेन के ठहराव डोंगरगढ़ स्टेशन म दे गे हे। संगे संग कतकोन ट्रेन के विस्तार घलो करे गे हे। डोंगरगढ़ के तीर तखार के स्टेशन अउ शहर मन ले अवई जवई भगत मन ल मेमू स्पेशल ट्रेन मन के संचालन करे जावत हे। उहें, स्टेशन परिसर म अतिरिक्त टिकट अउ पूछताछ काउंटर, साफ सफाई, पीए के पानी, प्रकाश व्यवस्था अउ भीड़ ल रोके बर जरूरी प्रबंध करे गे हे। एखर अलावा स्टेशन परिसर म प्राथमिक उपचार केंद्र स्थापित करे गे हे, जिहां जरूरी दवाई, उपकरण अउ एम्बुलेंस के व्यवस्था हवय। धमतरी जिला के रविशंकर जलाशय याने गंगरेल बांध म काली 22 मार्च के महानदी रिवर बोट चैंपियनशिप के आयोजन करे जाही। ए प्रतियोगिता म धमतरी समेत तीर तखार के जिला के कुल 52 टीम ह हिस्सा लिही। ए दौरान नाव मन ह 1000 मीटर के दूरी तय करही। ए मौका म मुख्य अतिथि के रूप म सांसद रूप कुमारी चौधरी मौजूद रही। ए आयोजन के उद्देश्य गंगरेल बांध ल प्रदेश के प्रमुख पर्यटन स्थल मन म स्थापित करे के संगे संग जल पर्यटन ल बढ़ावा देना अउ स्थानीय प्रतिभा ल मंच देना घलो हे। ईद उल फितर आज छत्तीसगढ़ समेत देश भर म आस्था अउ उल्लास के संग मनाए जावत हे। आज लोगन मन ह ईदगाह अउ मस्जिद मन म नमाज पढ़े के बाद एक दूसर ला ईद के मुबारकबाद दिन। एखर अलावा घर-घर म घलो नमाज अदा कर मुस्लिम समुदाय के लोगन मन ह सेवई अउ सीर खुरमा खा के ईद के खुशी बांटिन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोगन ल ईद उल फितर के शुभकामना दिन हे। अउ अब सुनथन मौसम के हाल। प्रदेश के मौसम म आजकल उतर चढ़ के दौर चलत हे। बंगाल के खाड़ी ले आवत नमी के घटे ले अवइया 24 घंटा के दौरान मौसम सुक्खा रही। मौसम विभाग के अनुसार एक पश्चिमी विक्षोभ ह द्रोणिका के रूप म उत्तर हरियाणा ले उत्तरी छत्तीसगढ़ तक बने हुए हे। एकर प्रभाव ले अवइया 3 दिन म प्रदेश के अधिकतम तापमान म 5 डिग्री सेल्सियस तक बढ़ोतरी होए के संभावना हे। उहें, 24 मार्च ले प्रदेश के कुछेक जगह म बरसा हो सकत हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रईपुर कोति ले 23 मार्च के प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। अउ मुंगेली जिला के आने-आने गांव म चलत आंगनबाड़ी केंद्र म सहायिका के खाली पद म भर्ती बर अवइया 6 अप्रैल तक ऑनलाइन आवेदन मंगाए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अंबिकापुर म सरगुजा ओलंपिक के संभाग स्तरीय प्रतियोगिता के करेन शुभारंभ। भोरमदेव सहकारी शक्कर कारखाना कोति ले गन्ना किसान मन ला करीब 6 करोड़ रुपया करे गिस जारी। अउ ईद उल फितर आज छत्तीसगढ़ समेत देश भर म आस्था अउ उल्लास के संग मनाए जावत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।